देखो भाई, कितै नजर मारियो, समाज में भगवान नै, ईश्वर नै प्रचारी का रोल दिया है। समाज का प्रचारी हूँ, सारे समाज का सेवक हूँ। न्यू ला ल्यो थारे पायां की पजेब हूँ, जिसी एड्डी मारोगे उसा घुंघरू बाजेगा। बोल शंकर भगवान। अर सारी कोई बकवास नहीं, कोई बंडलबाजी नहीं, ओरिजिनल बात करांगे। जो सनातन की बात है, जो सत्य की बात है, कोई फालतू बात नहीं है। कितने तक आश्रम में जा लियो, जिस बाबा के नाम तै गद्दी सै नी, अक या गद्दी किसकी? फलाणे बाबा की। न्यू ला लियो, उस बाबा नै तो बहुत कठिनाई में जीवन जिया है, पर उसके नाम की गद्दी सै, बड़ो मौज हो रही है, उसका भजन करे, वो तो बेचारा बड़ी कठिनाई में जिया है। आज रामचंद्र जी का मंदिर बण्या है कई सौ करोड़ रुपया में। राम के जीवन को झांकणा भाई। जब न्यू बेरा हो यो विष्णु का अवतार है, भगवान सै, कौण बण में जाण दे था? सारी उम्र बण में, बोले एक टूक घालण आली थी, बोले सीता नै भी ठा ले गए, फिर बांदरां की सेना बणा के, भालुआं की सेना, मसां जाके पैंडा छुटाया अर आखिरी में जल समाधि लेणी पड़ी है। अरे उसनै कहा, हे, बोले, यो तो भगवान था रे। पाछै मारां किलकी, हैं? कृष्ण भगवान के कैरेक्टर को पढ़ना। जेल में पैदा होया था, उसके माँ बाप जेल में थे, कैसा समय रहा होगा वो। पैदा होते ही जिसकी जान को जोखिम हो गया, लुका के, छुपा के, दबको के, नदी जमुना पार करा के गोकुल में बगाया है, क्यूकर जिंदा जिंदा रह जा। यशोदा नै पाल दिया, लुक छिप के बड़ा हो गया। फिर जब काबू सौदा होया, जाके अपणे माँ बाप की जेल छुटाई, मथुरा का राज पकड़्या, फिर उड़ै तै भी ताड़ दिया। फिर जाके द्वारका बसाई, वा भी जल में डूबगी। आखिर में भीलां नै तीरां तै मार्या कृष्ण जी को, अर फिर पाछै न्यू कहा, "यो तो भगवान था रे।" आज उसके मंदिर चमके हैं, आज माथा टेक्या जा है। ईसा मसीह, अंग्रेज न्यू कहा गॉड, यो भगवान था, ईसा मसीह को सूली पर टांग दिया था, हम वो ही लोग हैं। न्यू कील गाड़ दी थी, आज उसकी चर्च बन रही है। स्वामी दयानंद को जहर दे दिया था, पाछै न्यू कहा, "यो तो भगवान था रे।" पाछै मारां किलकी। बोला, "देख लिया तेरी नगरी के मान्या भगवान नहीं है।" क्यों? न्यू बोला, "आड़ै मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं है।" जिंदे जी अपणे बुजुर्ग की कोई बिरला सेवा करै सै, धन माया बेटे पोते की लागी लार फिरै सै। न्यू कहेंगे, "म्हारा बूढ़ा ना मरता, देश के बाप मरैं हैं।" अर अपणी मान बड़ाई नै मरते काज का दिन धरैं हैं। इतना धन खर्चैं मरे हुए पै जिका कोई अनुमान नहीं है। मरे पाछै काज करेगा न्यू, "मेरे बाबू का काज करया, मन्नै देसी घी के 40 पीपे ला दिए। मैं जिंदे नै चार पीपे दे दे, मरण की टाल थी, मरे पाछै 40 लाए हैं।" मरया हुआ माणस कई लाख का, जिंदे के दो धेले। हाँ। पूर्णमल और गांधी जी, इतिहास किसी का ले ले, पूर्णमल की कहाणी पढ़ लेणा। पैदा होते मौसी जी का झाड़ बणी थी, हाथ पां कटवा के कुएं में गिरवा दिया, अर फिर पाछै न्यू कहो चौरंगी नाथ के मंदिर बण रहे हैं, बोले पूर्णमल का मंदिर है। गांधी जी नै देख ल्यो, एक लंगोटी में उम्र काटी, आधी कै जेल में काटी, आधी कै बाहर। सारी उम्र चरखा चलाएगा, मरे पाछै नोटां में छप रह्या है, मरे पाछै नोटां में छप रह्या है। अर ईब काढ के देख ल्यो, 10 के पै भूंडा मुंह, 2000 के पै तो हांसै है। इतना फर्क कर रह्या, मरे मरे में भी देख ले। मरया हुआ माणस कई लाख का, जिंदे के दो धेले। पूर्णमल और गांधी जी, इतिहास किसी का ले ले, कदे सुख तै पाणी ना पिया, कष्ट रात दिन झेले। मरे हुयां के मंदिर चमकैं, रोज भरैं सैं मेले। आंख्यां देखी कानां सुणी, कोई झूठ तूफान नहीं है। मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं है। एक लख्मीचंद का जिक्र सुणो, जिका जन्म यहीं हरियाणा। ऊंचे तुल की कविता है, ऊंचे तुल का गाणा। रेत में मोती रळ्या फिरै था, जीते जी नहीं पिछाण्या। जीवैं थे जब तो न्यू कहैं थे, यो तो पीवै सै गर काणा। अर मरते सब नै शरमा रह्या, रे बामण सा ज्ञान नहीं है। अर मरे हुए पै घी गेरैं भाई जीवते। इब दादा की भी फिल्म बण गई। जब न्यू कहते, "यो उद्यमी का खोवैगा सब क्या है इन्हें।" जब तो गाळ दे था सारा देश, आज दादा की भी फिल्म बण गई। सच्चे प्रेमी भगत जगत में जीते जी रद्द हो गए। पागल कह के जोड़ दिए वे सारे के बद हो गए। कदे सुपने में भी ना सोचैं थे मर के वे पद हो गए। फूल चढ़े पीर बणे सिद्ध हो गए। कह देवीदत्त तड़े जीते जी की कति पिछाण नहीं है, अर मरे हुए पै घी गेरैं भाई जीवते की शान नहीं है। बोल सतगुरुदेव भगवान की। सुथरा मुंह राखो, हांसण की ढाळ रहो, कोई टेंशन नहीं, कोई भड़क नहीं, अंदर से कोई विचार नहीं, शून्य होके बैठो। आज बाबा गा रहे हैं, 2 घंटे सैं जीवन में के 3 घंटे सैं, फिर के बेरा महफिल सजेगी कि नहीं? कद सजेगी, कद को बात होगी। समय न्यू जा सै, बेरा ना लागदा। मैं रोज सत्संग में न्यू कहता ताई, मखा भाई यो मुंह रोज बदले है, जिसा आज सै इसा काल नहीं था। अर आज सै इसा काल नहीं रहेगा, यो रोज बदल जा सै। अर मखा माणस का नहीं, गाम का भी बदले है। 5 साल पहले शोभापुर किसा था, याद करो, किसा मुंह था शोभापुर का। आज किसा मुंह हो रहा है शोभापुर का, याद करो। न्यू माणस है बदल गया, मैं रोज बदले है। एक दिन न्यू बोले, ओ मूर्ख। मखा हाँ गुरुजी। न्यू बोला, रोज नहीं बदलता, के कहे सै तू? मखा जी और? न्यू बोला, पल पल बदले है। या शक्ल पल पल बदले सै, इब भी बदलण लाग रही है। न्यू बोला, कोई मशीन कोना ना पकड़ते थे, अब या बदलण लाग रही। अर न्यू बोला, न्यू बदले है। मखा क्यूकर बदले है? न्यू बोला, देख, ज्यूकर नहर के पुल पर खड़्या हो जा, अर तले नै लखा के न्यू कह दे, भाई, पाणी चालै भरया, अर रुक्का मारै, कपिले। अक हाँ जी। बोले, आजा, के दिखाऊं मन्नै, के देख्या, के देख्या? न्यू बोला, देख पाणी चालै कितना। अर बोले, फिर कपिला आके देखा, न्यू कहा, हाँ जी, पाणी चालै सै, चालै सै। न्यू बोला, चालै सै। न्यू बोला, पर ओ कोन्या जो तन्नै देख्या था, ओ उड़ै जा लिया। इब ये पाछला सै, उसाए लागे सै, पर ओ नहीं सै। बोल सतगुरुदेव भगवान की। अरे एक जगह पे डट जा बंदे। बंदे। और बुरी करण तै हट जा बंदे। अरे म्हारी सुण लेण दे रे, ईमान आ जा रे तू, ओ टोप आला भाई। तन्नै कति मठ मार दिया, माँ मेरी सुणे थी, तू बीच में आ गया म्हारे बीच में। एक जगह पर डट जा बंदे, बुरी करण तै हट जा बंदे। तेरी लाख चौरासी कट जा बंदे, सुमरण कर भगवान का। ओ सुमरण कर भगवान का। एक जगह पे डट जा बंदे, बुरी करण तै हट जा बंदे। चौरासी कट जा बंदे, सुमरण कर भगवान। ए जी हो। सुमरण कर भगवान। एक जगह पे डट जा बंदे, बुरी करण तै हट, चौरासी कट जा बंदे, सुमरण कर भगवान। ए जी हो। सुमरण कर भगवान का। गाम था आंध्यां का। भाई, 2-3 घंटे खूब बतलावांगे, गौर तै सुणो भाई, को बढ़िया जाणता हो आगे सुणाओ भाई। आंध्यां की नगरी, सारे आंधे। हाथी आला आ गया, हाथी लेके चौक में, घंटी ही बाजी, सारे आंधे लिकड़े, लोग लुगाई बालक बूढ़ो सारे आंधे। वे न्यू बोला, क्यां की घंटी बाजे है? न्यू बोला, भाई हाथी आले आ रहे हैं, हाथी ले आ रहे हैं। इब आंध्यां नै हाथी का बेरा, न्यू बोला, यार हाथी किसा हो, हमनै बेरा ए कोन्या। न्यू बोला, चौक में खड़्या, सारे आंधे भाज लिए वहां, सारे आंधे भाज कर हाथी के लिपट गया वहां। कोई सूंड के लिपट गया, कोई पूछड़ के लिपट गया, कोई टांगां के लिपट गया, कोई पेट पर का हाथ फेरण लग गया। हाथी आले तो चले गए। अर सांझ के सारे आंधे वो होक्का पीवैं कोई बगड़ में कट्ठे हो गए चौक में। न्यू बोले, रै हाथी देख्या? सारे आंधे पाटे। न्यू बोले, देख्या भाई, किसा था? जो सूंड के लिपट रहे थे, न्यू बोले, भाई हाथी इसा था जिसा रबड़ का पाइप हो, इसा था हाथी, जो सूंड के लिपट रहे थे। जो पूछड़ के लिपट रहे थे, न्यू बोले, जा नै यार बेवकूफ, कौण कहे है, कौण कहे है पाइप किसा था? और न्यू बोला, इसा था मोटा सा तार हो। जो पायां के लिपट रहे थे, न्यू बोला, देख रे, देख किसनै बेवकूफ बणा रे। हाथी इसा था जणू थाम, हमनै देख्या यार, एकदम गले लागे। अर जो पेट पर का हाथ फेर रहे थे, न्यू बोला, क्यूं जागते नै पांत्यां गेरो भाई, हाथी तो इसा था जिसा पहाड़। भगवान का कोई रूप नहीं है ताई, तम क्यूकर देख्या चाहो सो तो उसाए बण के आ जा है। बोल सतगुरुदेव जी महाराज की जय हो। एक जगह कुदरत को देखो भाई, न्यू कहे नहीं, न्यू कहे भाई, भोजन में कोई ताकत नहीं। देख अंकल, किसे गजब की बात सै। न्यू बोला, भोजन में कोई ताकत नहीं। न्यू बोला, और? न्यू बोला, दूध घी में, इनमें ताकत नहीं। न्यू बोला, क्यां में नहीं? बादामां में भी नहीं। न्यू बोला, फिर ताकत क्यां में है? न्यू बोला, ताकत है हाजमे में। जिसका हाजमा सही है, वो रूखे सूखे भोजन से भी लार बणा के ऊर्जा ले लेगा। अर जिसका हाजमा बेकार सै, उन्नै चाहे बेसन का हलवा खवाए जा, कूदते कूदते मोटे हों, कोई सहारा नहीं। न्यू बोले, ऐसे ही, सुण ले री ताई, ऐसे ही किसे देवता में शक्ति नहीं है। न्यू बोला, फिर शक्ति क्यां में है? न्यू बोला, शक्ति है तेरी श्रद्धा में। बोल शंकर भगवान की जय हो। तेरी श्रद्धा जित जुड़ जा, खुदी मिटे तो यार खुदा को पावे, या मैं मिट जा जड़े भी। कुदरत को चाहिए कुर्बान आदमी, वो कुर्बान राम पे है, कृष्ण पे है, अल्लाह पे है, गॉड पे है, गुरु पे है, पितर पे है, कुदरत को कोई मतलब नहीं है। उसने तो कुर्बान व्यक्तित्व चाहिए, वो क्याहें पै हो रहा हो। एक जगह पे डट जा बंदे, बुरी करण तै हट जा बंदे, तेरी लाख चौरासी कट जा बंदे। तू सुमरण कर भगवान का, भगवान का सुमरण करना न्यू नहीं हो, न्यू कह सको को टैक्स मांगा है, को दाब है, नहीं, ये समझने का सत्संग है, ये समझने का है। सिर्फ भगवान का सुमरण करने से ही निष्काम कर्म बनेगा, ना तो बनेगा नहीं, ना तो सकाम कर्म बनेगा, और सकाम कर्म का भोग होगा, निष्काम कर्म का भोग नहीं होगा। इसलिए अजपा जाप, सांस सांस ईश्वर का भजन हो, और जिस दिन वो अजपा पक्का हो जाए, उस दिन चैतन्य में जब मन स्थिर हो जाए, फिर निष्काम कर्म बन जाए। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। जिस दिन इस सृष्टि को रचाया गया, उस पार ब्रह्म करतार द्वारा जिस दिन ये संरचना रची गई, 84 लाख योनि बना दी, 84 लाख, 84 लाख योनि मतलब 84 लाख तरह के डिब्बे जीव को रोकणे के। इब का जीव ना कर्मा के अनुसार यो डिब्बा ठा रहा है, कर्मा के अनुसार या खोड़ बदल जा है, कुत्ते, हाथी, बिल्ली, बंदर, भालू की मिल जा है, कर्मा के अनुसार या माणस की मिल रही है। या बदल क्यूकर जा है, या अगली कली में बताऊंगा। ओए पांचां ने ली पूंजी लूट, क्यूकर राखी छूटम छूट। ओ पांचां ने ली पूंजी लूट, क्यूकर राखी छूटम छूट। उठ लिए सोवे मतना, बीज बदी का बोवे मतना। इस नर चोले ने खोवे मतना, नहीं सहज सी ध्यान का। ओ सुमरण कर भगवान का, एक जगह पर डट जा बंदे, बुरी करण हट जा। तेरी लाख चौरासी बंदे, सुमरण कर भगवान। ओ सुमरण कर भगवान। 84 लाख योनि सारी न्यारी न्यारी बांट दई, 4 लाख मनुष्य प्रजाति सब तै न्यारी छांट दई, अस्थावर जंगम वनस्पति 30 लाख पर डांट दई, 9 लाख जीव कहे जल के अंदर पाने वाले, 14 लाख जीव कहे आसमान उड़ जाने वाले, 27 लाख कीट कृमि कहे दुनिया में बताने वाले। या इस तरियां बने लाख 84, ये संतों का बयान सुणा दूं, सुणो तो ब्रह्म का ज्ञान। इस तरह से 84 लाख योनियों का रेंट घूमता है। इब का खोड़ ने यो चोला ठहरया है। या न्यू बदले है, ज्यूकर घर में बिजली आवे है नी, बिजली न्यू ला लियो परमात्मा का रूप है। फॉर एग्जाम्पल, उदाहरण के लिए, इसका रंग रूप आकार नहीं है, ये एक ऊर्जा है। इस हम टेलीविजन चलाओ, फिल्म देख ल्यो, गंडासा चलाओ, सानी काट ल्यो, फर्र फर्र रई चलाओ, दूध बिलो ल्यो, घी काढ़ ल्यो, टैप चलाओ, गाणा सुण ल्यो, इस तै कोई फ्रिज चलाओ, बर्फ जमा ल्यो। मतलब एक ऊर्जा काम क्यूकर यूज कर ल्यो, मर्जी थारी, कोई नहीं बूझता। और पर महीने दो महीने में इलेक्ट्रिसिटी बोर्ड से बिल आता है, उन्हें कहा, "भाई, इतनी ऊर्जा बरती है, पेमेंट करो।" ऐसे ही परमात्मा की ऊर्जा हम बरतते हैं। 92 करोड़ सांसों का कोटा है, उम्र सालों में नहीं है, उम्र सांसों में है। 92 करोड़ सांसों का कोटा है। ये सांस ल्यो, इनका रंग रूप आकार नहीं है, ऊर्जा है। सांस ल्यो चाहे ठेके पै दारू पियो, ये सांस ल्यो चाहे ताश खेलो, ये सांस ल्यो चाहे चुगली करो, ये सांस ल्यो चाहे राम के नाम ल्यो, मर्जी थारी है। पर आखिरी में परमात्मा का भी बिल आता है, ताई हंस ले आखिरी में। हाँ, के हंसे है? आखिरी में परमात्मा का बिल आवे है। इतनी ऊर्जा बरती, इतनी सांस। पेमेंट करी, बिजली की पेमेंट पैसे से हो जाती है, वहां पेमेंट होती है निष्काम कर्म और भजन से, वो कदे करया ए नहीं। इब किसे बढ़िया होटल में, ताई बढ़िया होटल में खाणा खा लिया खूब, छक के दो बड़ कर लिया, अर फेर पीसे देण का टाइम आओ तो राब सामू कर लिया। फेर के होगा? हाँ, स्याणे हो तुमने बेरा के होगा, हंस पड़े, सारे हंस पड़े, बेरा तुमने के होगा। फेर वहां का मालिक आपसे काम लेगा। हाँ। पर पैसे नहीं है तो ये होटल में, जहां तक होटल है, इसमें तू झाड़ू काढ़, तू ये जूठे बर्तन साफ करे। और दो चट्टू भी लग सकते हैं, पंचायती बनने में के आज खोट में रहे। ऐसे ही परमात्मा ने कहा, भाई इतनी ऊर्जा बरती, पेमेंट करे, पेमेंट सही नहीं करना, निष्काम कर्म भजन कदे करया ही नहीं। वो न्यू कहा, भाई सारा मेला है, तू फिर इंसान बनने के लायक नहीं, गधा बने बोझड़ो, बैल बने बोझड़ो, फिर भैंस बने दूध दे। इस प्रकार से कर्मों के अनुसार योनि बदल जाती है। बोल सतगुरुदेव भगवान। अर जै ताई भैंस ने न्यू बेरा हो नी, तेरा दूध 70 रुपये लीटर तक कूद रहा है। हमने अर भी ना दे, होटल में दे के आओ और चाउमीन खा के आओ, जमा ही नहीं दे। या तो भगवान की कोई सेटिंग है, गेहूं तम खाओ, वो वेस्टेज खाएगी, दूध देगी, वो दूध तम पी लो। उनका तो गोबर भी चूल्हे में बले है, थारे अंदर बस क्या कहा दूसरी कली। ओए बंदे कर्म करे क्यों खोटा, जग में रहिए रे बण के न छोटा। ओ, बंदे कर्म करे क्यों खोटा, जग में रहिए बण के छोटा। छोटा पकड़ी लिए तू मन का, दुनिया में जीना दो दिन का। कुछ ना उठे माया धन का, साथ नहीं हो जान का। ओ, सुमरण कर भगवान। एक जगह पर डट जा बंदे, बुरी करण तै हट जा। रस कट जा बंदे, सुमरण कर भगवान का। ए जी हो। सुमरण कर भगवान का। छोटे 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 छोटे, देखो भाई, परमात्मा के खजाने में जो सबसे कीमती चीज थी, वा भगवान ने म्हारे तै दे राखी है, उसने कोई उलाहना नहीं है। उसके पास आदम दे चोले से कीमती कुछ था ही नहीं। सबसे कीमती आदम दे चोला था, ये हमारे को दे रख्या है। और ये धन में जो अमीर गरीब की डेफिनेशन, परिभाषा इस समाज ने बनाई है, वो बिल्कुल गलत है। कौन है अमीर? जिसके सारे अंग सही हों, स्वस्थ शरीर हो, वो अमीर है। किसी का टांग कोन्या, वो गरीब है। आंधा है, गरीब है, परमात्मा ने कटौती करी है। काणा है, गरीब। जो स्वस्थ है और सब किमे खा पी सके है, वो रईस है, वो रईस है। कोटा है ना सब क्याहें का, वो अगली कली में बताऊंगा, अगली भजन में। छोटे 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 स्वादों में विराट से चूक जाते हैं। छोटे छोटे स्वादां में, छोटी छोटी बातां में विशाल से मिलन नहीं होता, विराट से मिलन नहीं होता। जो छोटे छोटे स्वाद त्याग दिया नहीं, तो एक दिन विशाल से, उस विराट से मुलाकात हो जाए। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। टायर में पंचर हो नहीं, रोड ताईं जा कोन्या, बीच में लवाना पड़ेगा। और खुद का निर्माण, छोटी छोटी गुड़ियां भी सुन रही हैं, मेरा यही कमाई है। देख गुड़ियां, स्वयं का निर्माण और स्वयं का विनाश स्वयं तै बढ़िया कोई नहीं कर सकता। अपना निर्माण भी आदमी बढ़िया खुद ही कर सके है, और जिसा सत्यानाश खुद तसल्ली बैठा कर देगा नहीं, इसा दूसरे तै कदे भी नहीं होगा। ठीक है। ओए भर गया रोम रोम में जहर, काम क्रोध की उठे लहर हो। और भर गया रोम रोम में जहर, काम क्रोध की उठे लहर। खैर चावे, खैर चावे, न झूठ बोलिए, सच की डंडी ठीक तोलिए। धरती की सब तै छोटी परिभाषा है, अर किसे का या भी समझ में नहीं आती तो न्यू समझ लो, समझना नहीं चाहता। सारा समाज बैठा है, थारा सेवक हूँ, न्यू बता दो आत्मा सो, बोलो मड़े मड़े भाई। परमात्मा। परमात्मा। आत्मा सो परमात्मा ताईं। अरे शरीर में के रहे है? आत्मा। आत्मा, अर आत्मा इक्वल टू परमात्मा, फिर परमात्मा कड़े ढूंढना है? अरे क्यों भटका, भरम भकाया, मिली पांच भूत की काया, अरे इसमें भी राम ना पाया, फिर कित पाओगा? चलो, भाड़ा मैं दूंगा कड़े। जिसने भी मिल्या, उसका अनुभव इसी देह में मिल्या, बाहर नहीं मिल्या। भर गया रोम रोम में जहर, काम क्रोध की उठे लहर हो। भर गया रोम रोम में जहर, काम क्रोध की उठे लहर। खैर चावे, खैर चावे, न झूठ बोलिए, सच की डंडी ठीक तोलिए। घट में बैठा, हाँ, राम टोलिए, कहना वेद पुराण का। ओ सुमरण कर भगवान का। एक जगह पर डट जा बंदे, बुरी करण तै हट जा बंदे। चौरासी कट जा बंदे, सुमरण कर भगवान का। ओ सुमरण कर भगवान का। ओ सजा दो घर गोकुल सा, सजा दो घर गोकुल सा। ओ मेरे प्रभु राम आए हैं। सजा दो घर गोकुल सा, मेरे प्रभु राम आए। ओ मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। ओ मेरे प्रभु राम आए हैं। ओ मेरे प्रभु राम आए हैं। ओ मेरे प्रभु राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, ओ लगे कुटिया भी दुल्हन सी, ओ मेरे प्रभु राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं। कि बंदे मौत मरे कुत्त्यां की, घले हथकड़ी यमदूतां की। ओ, और बंदे मौत मरे कुत्त्यां की, घले हथकड़ी यमदूतां की। जूतां की, जूतां की मार पड़ेगी, कोई ना तेरी ढाल अड़ेगी। हरी सिंह क्यूकर लिकड़ेगी, ओ पता नहीं से जान का। ओ सुमरण कर भगवान का। एक जगह पर